महतारी, त आजकल कहाँ पाबे? बाई आथे त हम दई ल भुला देथे आदमी। बाई आगे त दई ल भुला गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उही सुंदर नारी तोला जनम दिस, अउ उही सुंदरता अउ नारी आथे नहीं, तब वो जनम दे ल भुला जाथे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बाई I तहन दई ल भुला गे, दई कहाथे बेटा, रात दिन खांसत हथों रे, एको सूजी त लगा, रात भर में मर जाबे वो। साइकिल पंचर हे, बिहनिया लेगहूं कहे। हव, दई मर जाए त मर जाए, है नी? बाई कहाथे चल न जी, वहां से आएंगे, हाँ चल बैठ, रिंग टूटे त कहीं टूटे देखे जाए। दई मर जाए त मर जाए, बाई फरमाइश पूरा हो जाए। अइसनो बेटा देखत हन आजकल। दई ददा मन चाहा बर तरसत हे, बेटा बहू मन खोली में खुसर के खपुरी रोटी झड़कत हे। ओतकी जुवार रोथे महतारी हे, बेटा, बुढ़त काल के सहारा होही केहेंव रे, ते तो मोला चाहा बर तरसा डारत हस। तेकर ले बिन बेटी बेटा के रतेंव कहिके रो दिस ना, त समझ जाओ बेटा बहू जीवन सुंदर नहीं हो सकय। अउ उसने बेटा मन, वह चिरचिकी बांध के डोंगरगढ़ जात। चलो बुलावा आया है मातन, हव, जा उड़न खटोला में झपाबे मरबे उड़ा। 9 महीना तोल कोख में राखिस, अपन प्राण ल सौंप के तोल पैदा करिस, कांचा म सुत के सुखा म सुतइस, अपन नी खा के तोल खवइस पियइस, पढ़ा लिखा दिस, जायदाद के मालिक बना दिस, बर बिहाव कर दिस, तेकर ते नी हो सके। कइसे? त 9 दिन बर आए तो दुर्गा दई खोबे, वो दुर्गा दई कथे गेट आउट बेटा उधर जा कहे। तग, हव, वो पथरा के देवी का आशीर्वाद दिही तो। पथरा के देवता, हले नहीं डोले वो, हले नहीं। गिरौदपुरी नहीं गे होगा? तो वह चार झन खड़े हो जाथे, चाची नहीं की, चाची नहीं की कहे। कम से कम हाथ ला टांगो हो, अभी काकरो ऊपर तोरे कोनो खड़े होए हे दादा। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। हाँ, ये धार के मन हाला न डोला न ताई, हमला थोरे देखाथे का। ता, सबो ल बजाना हे दाई ददा हो, जहाँ कथा होथे, उहाँ सब देवी देवता के निवास होथे। ता, ये जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। आवत होही बाबा कंठी माला पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। आवत होही बाबा कंठी माला पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ओ जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। कई झन ल कथा से कोई मतलब नहीं, जतका जुवार ले आहे। उसने मत कर, मोला डर लागथे। ये लीले लुलाए बर आव। वो अब्बड़ जुवार के उसने करे। ओला भजन से मतलब हे, कथा से मतलब हे। अउ उसने झन करो दाई हो, ताली बजाओ। तागा, ये जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। सुंदर लइका भगवान के याद करके रोथे, माँ माँ कहिके आवाज लगाइस ना, तो पार्वती माता दूध के गिलास ले पहुंचे लग गे, "ले बेटा, दूध पी ले।" "कोन अस माँ?" कथे, "महूं तोर महतारी चो रे।" "हाँ, तोर माता के संगवारी हूँ बेटा।" हाँ, दूध पिया के वापस होइस, शिव जी ल कथे, "प्रभु, ये लइका के जीवन में दुखेच लिखे हस वो। देख तो माता पिता बीत गे, जे पोसत रहिस तहू महतारी चल दिस, ते लइका के जीवन में दुखे लिखे, एको झन तो थेभाव बना दे।" तब शिव जी कहे लग गे नरहरि दास ला, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए नरहरि, कथे, "काय गुरुजी?" रामबोला नाम के एक झन लइका बनवासी में समय बितात हे भइया, वो लइका ला अपन संगत लगा लेते। कथे, "हव गुरुजी, तोरे काम करे बर तो साधु बने हंव।" खड़ऊ पहिरिस, हव, कमंडल धरिस, माला धरे हे, अउ साधु पहुंचे लग गे कहां? उही लइका करा। लइका देखिस त प्रणाम करे लग गे गुरु ला। "प्रणाम गुरुजी।" कथे, "का नाम हे बेटा?" कथे, "मोर नाम रामबोला तो हे गा।" "काकर संग रथस?" "मोर कोई नहीं हे बाबा।" "अरे जेकर कोई नहीं हे तेकर भगवान हे रे, मोर संग जाबे अयोध्यापुरी?" कथे, "का होही बाबा, चल दूं आगे पीछे।" "धर कमंडल" किहिस। रामबोला ल कमंडल धरा दिस, आघू महात्मा हे, अउ पाछू म लइका, चले लग गे अयोध्यापुरी बर ददा। तब भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, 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 आज ले जपे नहीं सीताराम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भैया मन के ओर से एक श्रीफल और 600 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माधोराम केवट, हाँ, मेहतरीन केवट के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। जय नारायण चंद्रा कोरबा से 501 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। राजेंद्र कुमार साहू परसापाली से, हाँ, 551 रुपये द्रव्य दान अर्पण। रिद्धि, हाँ, सिदार, कृष्णा सिदार, भोला बरिहा और रोशन पटेल के ओर से 100 रुपये द्रव्य दान। बाबूलाल ठाकुर, शंकर लाल साहू प्रतापगढ़ से 200 रुपये द्रव्य दान अर्पण। छोटे कुमार नेताम गुरुजी और डीहीपारा परसापाली से द्रव्य दान अर्पण। रिद्धिमा चौहान, रजल चौहान धनसी से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। रमेश्वर हरिराम, श्रीराम शिव कुमार प्रजापति के ओर से 500 रुपये ग्राम सलिहा से। दिनेश मैत्री मोबाइल शॉप, प्रिंटिंग प्रेस एवं वीडियो शूटिंग सलिहा से 100 रुपये द्रव्य दान। चंद्र कुमार साहू प्रतापगढ़ से, हाँ, 50 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। विजय पटेल 101 रुपया, गलीचा रोहित कुमार मैत्री के ओर से, हाँ, 120 रुपया भगवान के चरण कमल में द्रव्य दान। चंद्रस कुमार, हाँ, प्रतापगढ़ से 50 रुपया द्रव्य दान अर्पण। मनोहर यादव बम्हनी से 100 रुपये द्रव्य दान। रविंद्र कान्हा दयालपुर से, हाँ, 50 रुपये द्रव्य दान। संत राम समस्त परिवार धौरा भांठा के ओर से 50 रुपया। टीकाराम गोपाल भुवनेश्वर 30 रुपये द्रव्य दान अर्पण। तेजराज मैत्री 20 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। उदयराम केवट के ओर से 50 रुपया। माँ मेडिकल स्टोर सलिहा 100 रुपया और समिति के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। रामकुमार साहू छपरी से 100 रुपये द्रव्य दान। भीष्म दीवान 100 रुपया। जमनी डीह से द्रव्य दान अर्पण करे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ, दीपक के अम्मा देवरहा से 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। लइका अयोध्यापुरी साधु के संग में चले लग गे। समय बीतत हे वहाँ। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। कब दोगे दरस मेरे राम, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। बीते रे बहुत दिन, बीते रे। समय बीते लगे। 12 साल रहे साधु के टोल, तब सीखे एक बोल। 12 साल साधु संग रबे, त एक ठन गोठ ल ओकर जानबे। हव, हमन कतका मार गारी खाएन, तेला हमन जान। साधु मन संग रबे अब्बड़ कल्लई ए, भोजन पाय ल बइठे त लोटा के पानी एती रहाय, एती मढ़ाय चिमटा बरत जाय। सेफ्टी काहे धोखा ए डहर मढ़ा के। जेवनी डहर पानी मढ़ाना हे। अब एकर हाथ के उपयोगे नइ करना हे। बीच में खा, बीच में पी, वो छड़बड़ाय त कहीं होय लोटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। भोजन परसत रहन, साधु मन कहा, "ए, राम रस ले आओ।" हमन कथन, "आमा रस कथे ते नानते न, राम रस का हे?" साधु मन ल पूछन, "काला राम रस कथे महाराज?" "अरे नमक ला राम रस कथे बेटा।" साधु मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लवन बिना बहु व्यंजन जैसे, रामायण में लिख दे, हे नी? सबो मटेरियल डार दे सब्जी में, अउ नमक मत डार, समझ आही तोला? अउ कहीं मत डार, अतका नमक डार दे, उहीच में खा डार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये राम रस कथे नमक ला। हाँ, नमक ला लेगन राम रस ला तब लंका ले आओ कहे। काला लंका कथे बबा? कथे मिर्चा लंका कथे साधु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मिर्ची के नाम लंका हे। हाँ, वो जलाय के काम करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो का डह डह थे तेला माता मन जाने कि नहीं, वो सब पाउडर वाला मिर्चा डारत हे। पहिली सील लोढ़ा चले अइसे, वो पीसत ले हरदी मिर्चा पीसत ले अग्या जाय हाथ। मोर अब्बड़ जलत हे हाथ ह कथे, हव, मतलब लंका ल छीं डारे ते, लंका ल छींथे ते जलथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। लंका वाला में एको झन बांची, जम्मो झन मर गे। ता, हे नी? जल गई सारी की सारी लंका राख हो गई। कोई सोचा भी ना था ऐसी बात हो गई। कोई सोचा, कोनो सोचे रहिस का? लंका वाला खुदे नइ सोचे रहिस, मोर लंका ल कोन का कर सके, भुंजा गे। अउ जे रिहिन तहू मन भुंजा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात हे ददा, त लंका जलाय के काम करथे। साधु मन सन 12 साल रहिस हे, मुंडन संस्कार कर दिन, जनेऊ पहिरा दिन, अउ तोर नाव ल बदलबो बेटा। त मोर नाव बने नाव हे गा राम बोला, कथे छठी नाम हे रे। साधु मन सन रबे त नाम बदले लाग। प्रभाव उच रही, लेकिन नाम अलग रही। त का नाम महाराज? कथे तू मतलब राम, ल मतलब लक्ष्मण, सी मतलब सीता, अउ तीनों चरण कमल के दास होबे। एकर सेती तेरा नाम जी तुलसी होगा। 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 दुनिया में धर्म कमावे। दुनिया में धर्म कमावे। रामे नाम गुण गावे, गुण गावे। जय हो। तेरा नाम जी तुलसी होगा। तेरा नाम जी तुलसी होगा। बने बजाय कर, लइका धरे ते मन नइ टांगत हाथ ला, काबर अइसे टांग दिही त ओकर लइका उलन जाही बिचारी। ओकरो बर बतात हन, आघू म बइठे तेला थोभत रहिसे, वहू कहीं भका भक दे बहिनी दंदियात हे कहे। हाथ के उपयोग करो वो, चुपे रह, तहू मन बल करे मन हिच गही नहीं। हमीच मन भजबो, वहू मन तो आहे कहे। अउ निवेदन हे ददा, हाथ ऊपर जोरदार ताली बजा के। तक तेरा नाम जी तुलसी हो। तेरा नाम जी तुलसी होगा। अभी पक्का साधु नहीं बने हस। त कब बनहूं महाराज? कथे एक काम कर, तोर जन्म स्थान से भिक्षा मांग के लानबे ना, तब पक्का साधु बनबे। हाँ, त मैं तो दई ददा ल नी जानों, गांव काला जानहूं गा? कथे तोर माता के नाम हे नी, हुलसी, पिता के नाम, हाँ, आत्माराम। अउ दोनों परम धाम चल दीन। राजापुर नाम गांव के नाम, चित्रकूट जिला में हे। वो गांव ले त लान सकथस बेटा? कथे हव गुरुजी। धरिस कमंडल, खड़ऊ पहिरिस, धरिस माला, अउ चले लगे भिक्षा मांगत मांगत। अयोध्यापुरी राजापुर गांव चले आत रहा। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। भिक्षा मांगत मांगत चले आथे। ब्राह्मण के धर्म हे पांच घर ल मांगना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। अब पांच घर मिल गे तेला खा, छठवां घर नहीं जाना। ब्राह्मण के धर्म, सुदामा चरित्र सुने हो नी? पांच घर मिल गे तेला खा, छठवां घर नहीं जाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। भले लइका मन लांघन सूत जाय गा, लेकिन वो पांच घर ले उपरहा नहीं मांगे सुदामा। अब आजकल के बाम्हन ह पांच गांव का 10 गांव मांग दिही, कह दी, तब ले झोला नहीं भराय। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। हाँ, पांच गांव। काय? तोला एक हाथ लेके रिश्ता उकल ले। हाँ, चुपे रह। हाँ, चुपे रह बे, ये दारी थोड़ा ज्यादा दूर लेके दी। आय चला नहीं सकते, गड़बड़ हो जाए। हल्ला मत कर बाबू, चुपे रह। हल्ला मत करो माता मन, चुप रहो। का बात हे? गोल्लर ल मांग, ते म सकेल देव कही। दूसरा टेंशन हो। अउ घर में लमाथस त लमाथस, इहाँ कहाँ चरझनिया जगह म नहीं बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। हाँ, शांति बनाओ, हल्ला नहीं करना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। झूम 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 मेरे मन, राम रस पी पी के झूम मेरे मन। झूम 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 मेरे मन, राम रस पी पी झूम मेरे मन। सिया राम राधे श्याम बोल मेरे मन, सीताराम राधे श्याम बोल मेरे मन। सिया राम राधे श्याम बोल मेरे मन, सीताराम राजा राम बोल मेरे मन। राम रस पी पी के झूम मेरे मन, कृष्ण रस पी पी के झूम मेरे मन। राम रस पी पी के झूम मेरे मन, कृष्ण रस पी पी के झूम मेरे मन। सिया राम राधे श्याम बोल मेरे मन, सीताराम राधे श्याम बोल मेरे मन। सीताराम राधे श्याम बोल मेरे मन, सीताराम राधे श्याम बोल मेरे मन। सिया राम राधे श्याम बोल मेरे मन, सीताराम राधे श्याम बोल मेरे मन। सिया राम राधे श्याम बोल मेरे मन, सीताराम राधे श्याम बोल मेरे मन। सुंदर भिक्षा मांगत मांगत तुलसीदास उही गांव पहुंचे लग गे। ब्राह्मण के धर्म हे पांच घर ल मांगना। कइसे? हाँ, आजकल बाम्हन पांच घर नहीं ददा, 10 गांव मांग दिही, तब ले झोला नहीं भराय। मन में संतोष हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। एक ब्राह्मण रहय, उसने ब्राह्मण अउ ब्राह्मणी दुए झन रहय, अउ भिक्षा मांगे चल दिस गा तिहार बर। पहिली तिहार बर रोटी पीठा रांधन, हरेली तिहार के दिन रांधन चीला ल। आज नांगर धोना हे रे, चीला खाना हे कहे। अब तो चीला के कोई महत्व नहीं हे। ए, डोसा दे कथे। वो चीला के बड़े बबा हे, डोसा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बरा रांधत रहा एक। अब पहुंच गे बाम्हन ह गा, भिक्षाम देहि मातरम। आ बबा, आ, आ, बरा रांधत हो दई। अब तिहार हे त रांधत हन, खाहू बबा। अब देते खाते हन दई। तब बरा ल काला लेगहू? तेकर ले पीठी ल लेग जाव किहिस। वो बरा के पीठी ल दे दिस गा। अब वो पीठी ल धरे धरे घर आ गे। महाराजिन ल कथे, "ओ महाराजिन।" "काय?" "एला बरा बनाव, मैं नहा के आत हंव।" "अई काकर घर के?" "तुमन ल ते काला जानबे, गांव भर ल जानबे।" अइसे किहिस गा। अबे रांधत हे, अब दुए झन तो दई, काला नान नान बनाहूं। अहर रोट रोट के बरा बनाइस वो। पांच ठन बरा बनाइस बमनीन। अब पांच ठन बरा बनाइस त बाम्हन नहा के आ गे। नहा के आइस तहन बाम्हन कथे, "देवो भात।" त दू ठन बरा ल बाम्हन ल दे दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दू ठन ल बरा ल बाम्हन ल दिस, बमनीन ल कथे, "के ठन बरा बनाए हे?" "अरे पांच ठन।" "त मोला तीन ठन देन।" "अरे नी देन दई, जे खाए आठ ते खाए पांच कहा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे खाए आठ ते खाए पांच। हाँ, उसन में मैं नी खांव, कथे, महूं देंव। हम तेल फूल में जरेन, हम तीन ठन खाबो, तोला देबो। बाम्हन घुसिया के उठ गे गा, अउ सूत गे, दू ठन बरा थारी माढ़ गे, तीन ठन बरा चूल्हा पाट में माढ़ गे। अब बाम्हन नी खाइस त बमनीन थोरे खाही वो। वहू सूत दिस ओती मुंह करके। रिसे रिसे में बाम्हन कहि पारिस, अघवा गोठियाही ते दू ठन खाही। बमनीन कथे, "हमू नी मरत हन तोर संग गोठियाए बर।" अइसे कहि सूत गे, मंझनिया नी खाइस। कइसे? दिन बुड़ गे, दिया बत्ती के बेरा हो गे, हे नी? दिया बारे के जुवार बमनीन कथे, "अई, दिया बारे बर उठ जांव का दई?" हाँ, सोचत हे, "अई उठहूं अउ गोठिया पारहूं, अउ गोठियाहूं तहन मैं दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो। नी बारन दिया," किहिस। वो दिया बारे बर नी उठिस। बाम्हन कथे, "आरती पूजा के बेरा हो गे, आरती करे बर उठ जांव का?" कइसे? अब आरती करहूं, तहन गोठियाहूं, अउ गोठियाहूं त मैं थोरे दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो। वो आरती करे बर नी उठिस अजरहा। दोनों नी उठिन अउ। अब मंझनिया के नी खाए हे, संझा घलोक नी खाइन, अब दूधी जुवार ले नी खाही त नींद परही वो। 11 बजत ले छटपटइन ददा, 12 बजे म अइसे नींद पर गे, बिहान दिन पोहइस तेला नी जानिन ओमन। बनिहान निकल गे, गांव के मन कथे, "अई, आन दिन तो महाराज घर जल्दी उठ जाय, आज कइसे नी उठे हे?" "ये महाराज, ये महाराज जी ने उठ ना बहिनी, तुमन उठो त हमन उठन, आज कइसे नी उठे हो?" चीट न पोट, खटखटाय, "उठ ना महाराज जी।" वो बमनीन गारी दे भीतरी। हाँ, चुप मने मन में, तोरे कहे ले उठ जाहूं दुखही, तोर संग गोठियाहूं तहन दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाहूं। न बाम्हन उठे न बमनीन, गांव के मन सकला गे, सियान मन कथे, "का हो गे?" "वहाँ एक दुवार के कपाट ह बंद हे बबा, अउ चिल्लात हन ते चीट न पोट।" सियान मन कथे, "जवनहा मन कपाट ल टोरत रे," किहिस गा। अउ कपाट ल टोरो किहिस ते बाम्हन सुन डारिस। बाम्हन कथे, "भगवान मांग जांच के कपाट लगाए हे, अब एला टोर दिही त काला ओधंव, टोरन दे, नी उठों," किहिस। अब मारिस धक्का त कपाट टूट गे गा। अब बाम्हन ल जाके हलाइन त मने मन में, हाँ, बाम्हन ल हलात हे, "ये महाराज, ये महाराज," त मने मन में बाम्हन गारी दे, "टोर तो डारे वो, काला उठहूं," कहे। वो तो टोर डारे रहा कपाट, चीट न पोट। गांव के मन कथे, "नहीं जी महाराज हे जी, वो तो हला डारेन भइया, नहीं हे, वो मरित घोषित करत हे अजरहा ल। अउ जियत नहीं हे महाराज, जाव महाराजिन ल देखो।" महाराजिन ल उठाइन, "उठ न बहिनी, कोनो डाहर ले रखिया बरी मांग के लाने त हमू मन ल देस या। ये महाराजिन उठ ना," कथे, चीट न पोट। हे नी, गांव मन कथे, "सती हो गे बहिनी, महाराज सन में महाराजिन सती हो।" वो सती हे, दुखही अति करत हे, मरे के अति करत हे, सती का। कइसे? ऐलान हो गे, "सुनो, सुनो, बाम्हन बमनीन मर गे हो।" अब जियत हे, ये मां। अउ ऐलान होत हे, "बाम्हन बमनीन मर गे हो, अब चिता लेसे बर लकड़ी निकालो," किहिस तहू ल सुनत हे। बमनीन कथे, "निकालन दे, हम नी उठन," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लकड़ी निकल गे, कपड़ा ओढ़ा डारिन, चैली बंधा गे। हाँ, हे नी? हड़िया म छेना गुंगवा डारिन, लई फोरवा डारिन, एक झन सिक्का पइसा डार दिस। कइसे? चार झन बाम्हन ल बोहे हे, चार झन बमनीन ला, अउ लई छीते शुरू हो गे गा। राम नाम सत्य हे, सत्य ही गत्य हे, बमनीन कथे छीतन दे, हम नी उठन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मसान गड्ढा जात। अब मसान गड्ढा लेगत रहय त ओती ले एक झन पुलिस वाला आइस। त पहिली पुलिस वाला मन घोड़ा म आय ददा, घोड़ा में, अब तो बोलेरो म आथे, पहिली पुलिस वाला मन घोड़ा म आय। अउ घोड़ा म आइस, पुलिस वाला कथे, "ए, क्या है? दो दो लाश है।" कथे, "महाराज, महाराजिन हे साहब, अउ शमशान जात हन।" "महाराज जी?" कथे, "हव।" "चलो भाई, महूं जाहूं," किहिस अउ गिन गा। हे नी? घोड़ा बर खूंटा ठेक दिन, बागल ल बांध दिन, सियनहा मन पुलिस वाला सन बइठ गे। पांच झन टूरा मन ल कथे, "जाव रे चिता रछू की, हमन पचलकड़िया डारे बर आबो।" त पांच झन गिन त एक झन ह टारा डोलात, वो मरे हे कहिके। जियत मइनसे के मुंह के माछी खेदइया नइ मिले, हम मरथे तेला टारा डोलाथन। कइसे? चार झन चिता रचत हे, त रचइया मन कथे, "पति पत्नी तो यार, काला अलग-अलग रचबो, एके म चौड़ा चिता रच देव की।" बड़े जान चिता रचिन, पांव ल पहिली सुतई, उहां ल बम्हनीन ला, त ऊपर में अउ लकड़ी रहत हे। अब्बड़ खोटला ल बाम्हन के छाती मढ़ई। बाम्हन कथे, "भगवान, इसने म तो आगी धरा दिही," किहिस। आ सुते रहत हे, खोटला ल फेंकिस भड़ांग ले। अउ उठ के, "ले वो, ते तीन ठन खा लेबे," किहिस गा। वो सुते रहत हे ला, बम्हनीन उठ के, "हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन।" रचत रहत हे, मन पांच झन रहय ददा। अब पांच झन रहय ते मन कथे, "भागो, भागो।" कइसे? बाम्हन बम्हनी जाग गे। बम्हनी जादा खा खाय, तीन झन ल कहूं कहा। अब बाम्हन ह दू झन, रचइया मन भागही, ते बइठइया मन रही, अहू मन भागही, पुलिस वाला होय का होही, वहू ल डर हे ददा। कइसे? पुलिस वाला घोड़ा म चघ गे, हाँ, वो खूंटा ल हेरा नइ पइस। डरे डर में मारिस कोर्रानी, खूंटा ल टोर दिस गा घोड़ा। टूटा खूंटा बागन में ओरमे हे, घोड़ा भागत हे। अब जब उदक के परे पुलिस वाला ल भड़ाक ले खूंटा, हे नी? पुलिस वाला कहे, "मैं कहींच नइ करे हंव दाई, आय भर रहेंव मैं," कहा। वो का परे तेला वो का जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घरों घर कपाट लग गे। जेमन रचइया रहय, तेमन तो गोड़ा तरी में खुसरे रहय। अरे निकल ना रे, कथे, "नी निकलन वो, हमन ल चिन डारे।" अब बम्हनीन तीन झन ल खाहूं कहात, बाम्हन ह दू झन ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घरों घर कपाट लग गे, एमन झगरा होत आथे मसान गड्ढा ले। बाम्हन अउ बम्हनीन, हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन। अइसे कहा त छेव घर वाला कपाट के सेंध वाले देखत रहय। छेव घर के हे, उदी उदी आवत हे, कथे, "झन गोठियान दोखहा, हमरे घर पांच झन हन," कहा। डर का नइ करथे, बीच गली में तब कहे लगे, "हमन मरे वरे नइ हन बबा, बरा झगरा हे, बरा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियान मन आके कहे लग गे, "काय?" कथे, "मरे वरे नइ हन गा, बरा झगरा हे। अगुवा गोठियाही ते दू ठन खाही, पाछू गोठियाही ते तीन ठन खाही।" सियान मन कथे, "हद तोरे अजरही नजरहा हो, तुंहर बरा के सेती दूसरा मर जातिस, जाव तुंहर बरा ल खा डारव।" जाके बरा ल देखथे ते ओमे लार ओरमत रहय। दिन भर अउ रात भर में बरा बांचही गा। कइसे? न बाम्हन खाइस, न बम्हनीन खाइस, अतकी मजा पाइन जियत जियत मसान गड्ढा गिन ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो लालच बुरी बला हे, लालच करबे, तेमे संकट आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास भिक्षा मांगे ल उही गांव पहुंचे हे, जे गांव म जनम ले हे। हे नी? भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। काम भिक्षा दिन के बाम्हन ल देख के खुश हो गे गा। कोन गांव रथस महाराज? तुलसीदास कहे लगे, माता राम, गांव संत मन बताहे, इही गांव मोर जन्मभूमि कहिके। अई, त काकर घर के लइका हो? कथे, मोर पिता के नाम आत्माराम, अउ माता के नाम हुलसी। अई, ये 12 महीना म जनम धरिस तिही लइका ए दाई। होते साथ एकर माता पिता बीत गे, आज ये लइका हमर गांव म आहे। गांव के सियान मन जानिन तब कहे लग गे, महाराज, ये गांव तोर पैतृक संपत्ति हे, तोर घर कुरिया। अउ कहां जात रबे? वो कुटिया ल तोर बर बना देथन, उंहचे निवास करबे। कथे, का होही बबा? अइसे किहिन त तो गांव के मन वो झोपड़ी ल बनाए लग गे ओकर, हे नी? हाँ, मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। मेरे सबो घर में भगवान आ जाए, ये भाव से भजन करो। कइसे? सबरी घर में अइसे नहीं भगवान, हाथ ऊपर जोरदार। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग कट जाएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी। दीप जला के दिवाली मनाऊंगी। दीप जला के दिवाली मनाऊंगी। मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। ब्राह्मण बर कुटिया बना दिन, दिन में भिक्षा भ्रमण करे अउ रात के राम कथा सुनाय गांव के मन ला। गांव के मन खुश होगे, कर्मकांडी ब्राह्मण हे जी, जइसे एकर पिता रिहिस हे, तइसने ये ह कथा श्रवण करवात। जवानी अवस्था आगे, गांव के मन कथे, "एला दाम्पत्य सूत्र जोड़ देथन एका, अउ जोड़बो ते गांव में रही, हाँ, कम से कम रंधइया त आ जाही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास ल नी बताइन, अब बिना बताए यमुना नदी के ओ पार एक विधवा माता निवास करे। एक झन बेटी, एक झन बेटा, बेटी के नाम रत्नावली अउ बेटा के नाम हरिसुख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जाके ब्राह्मणी माता ल बताए लग गे। हाँ, आत्माराम दुबे ब्राह्मण ल जानत हो, ओकरे बेटा कर्मकांडी ब्राह्मण प्रवक्ता हे वेद के, वो अयोध्यापुरी ला आहे, सज्ञान हो गे हे, त ओकरे बर तो लड़की मांगे ला आहे माता राम। कथे, "मोर कर तो लड़की हे बबा, लेकिन बिहाव करे के ताकत नहीं हे।" कथे, "हमन दोनों धार के चूल्हा ल फूंकबो," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली के सियान मन बड़ा धर्मात्मा, "हमन दोनों धार के चूल्हा ल फूंकबो।" हाँ, तुंहर शक्ति नहीं, तइसने ओकरो नहीं, एके झन हे। हमन गांव के मन जोड़त हन, जस ल करबो। दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, इतवार के मैन, सम्मार के बरात। दुल्ही ल दूल्हा नी देखे हे, न दूल्हा ल दुल्ही नी देखे। पहिली सियान मन जेकर संग धरा दिन, ओकरे संग जीवन ल बिताय। हव, वो डोकरी दाई ल पूछो, सीनियर हे, बताही वो। अउ कैमरा मत वो दो, उलंड जही। दीदी ल कथों, दीदी डोकरी दाई, अंते ल देखत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता पहिली नी देखे रहा दुल्ही दूल्हा ला, ये मेछर्रा हे धुन बड़वा हे ते। कइसे? चार प्रकार के मेछा होथे, एक ठन झिपारी छाप अइसे। अइसे झिपारी छाप हे नी? हाँ। पहिली थलकुलिया म चाहा पिए, पहिली भोग ल मेछा लगा। पीबे त आधा बांच जाय ते घर वाली दे दो, कथे टार, तो लरबटाइल पीबो, तमाशा करत हस। कइसे? हव, दूसरा नंबर के मेछा कोकलेन छाप ऊपर डहर चघथे वो। कइसे? एक ठन मेछा टाइगर मेछा, घड़ी कांटा सही अइसे। एक ठन मेछा नागपुर से कानपुर तक जुड़े रथे पूरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली दुल्ही दूल्हा ल नी देखे रहा। कइसे? हाँ। अउ सियान मन जे पहिली देखे ल जाय, ओकरे संग जीवन ल बिताय गा। सियान मन मन पसंद करही, तेला आजकल के टूरा मन पसंद नी करे। जा रे, परसापाली में देख के आए छोकरी का, तोरे कहे से चल जाएंगे, हम लोग जाएंगे कथे। अब अपन छोकरा छोकरा जे, अउ टूरा टूरा जाबे, तोरे लाइक पहिर के निकलही छोकरी ह। कोट, जींस वींस सब, लीजिए चाय कथे, जोरदार है, मरबे अजरहा, काम बुता नी सके हो। कइसे? सियान मन हर चीज ला देखथे, रेंगही त ओकर पाँव ल देखही, पाँव ल, बने दंदन ले माढ़े पाँव, खड़ऊ गोड़ से कोंडा झन परे, न कुंदी मत रहा, न लेड़गी मत रहा, न भैरी मत रहा, न अइसे झन देखे। कई झन उसने अइसे देखत हे, कबे वो तोला देखत रहे। एक अंगूर रेंगही तेल मांगबे वो, हर चीज ला देखथे सियान मन। हव। रत्नावली अति सुंदरी। हाँ, तुलसीदास बर मांगे हे ना, अउ सियान मन पसंद करे, छांटे। ता मेकअप वेकअप करे कोई जरूरत नहीं। आजकल कहाँ पाबे, मेकअप करके समय ल बिगाड़ डार, चेहरा ल बिगाड़ डार, यहाँ भांवा ल काट डारथे, यहाँ दे। हाँ? ते जान अभी बिलईगढ़ में हम मोट के मन रेंगत होही। खाना खा लिया, कथे नी खाई, दुख ही आधा रात हो गे। हाँ, यहाँ भांवर काट डारते, हाँ, दे ली फबही ते गा। अउ छोकरी हो छोकरा, अउ ला मुड़ देबे त वो तो बेंदरी पीला सही हो जाही भैया। ये फबत हे, ये ह फबही ते। हाँ, तेला मुड़ दी, ते मुड़ दी, सोहा, ये ब्रो, इससे धनुष बनाथे। एला रंगई ते रंगई जी नी जुड़ाय, हाथे में लगाथे, का कथे हो? हैं? हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइंठबे त हनो निकलथे। ओला लगा के चले जात हस। उसने ल देखथों त कहि देथों, "भूदेव रे, रणचंडी दई आत हे," कहि। मैं नी कहत का मेकअप मत करो कहिके, मेकअपे करे बर हे, लेकिन फब जाय तेकर नाम मेकअप। कोनो झझक के ते मेकअप हे वो। अउ तोर फेस हे तेकर हिसाब से मेकअप कर। अउ घात सुंदर फबे बहिनी, ओकरे नाम मेकअप। अब बेटा कारी हे, अउ गुलाबी पोत दिही त लहू चूहके सही नी दिखही। अरे फब जाय तेकर नाम मेकअप, त गा, हे नी? ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। सबरी ला तारे, अहिल्या ला तारे। सबरी ला तारे, अहिल्या ला तारे। सुआ पढ़ावत जी गणिका ला तारे। सुआ पढ़ावत जी गणिका ला तारे। जीते जियत मोला तार देना राम। जीते जियत मोला तार लेना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम। ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम। ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर तुलसीदास ला बताय लगे, हाँ महाराज, तोर हमर शादी तय कर देन। कथे, का होही बबा, तुही मन ल माता पिता समझ के ये गांव जीवन बितात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गांव म ऐलान हो गे, इहिंचे खाओ, इहिंचे कमाओ, मड़वा घेरत ले कोनो चूल्हा झन जला। हाँ, तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक बिग बगा बग। गांव भर के बीड़ी बाँची, बाँच के का बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? अइसे कथे, जाओ, परसापाली में, तुँहर गांव में ही बाजा नहीं हे? कइसने वाला हे? बैंड लड़ंग झरंग वाला? बैंड बाजा हे ना, बैंड मतलब टेड़गा, वो काला सोच बाजा। गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ, गोला, वो देवता कारज के बाजा हे। तान के फूकथे मोहरी वाला हे, जइसने रथे मोहरी। एला देखाय बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा। ये नंदा गे तेकरे सेती मोहरी का कहाथे? सोर रोर जते सार सोहारी कहूँ कहा। अतका सुंदरी सो डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत, अरे, ये कहाँ के मोहरी टिरी टिरी करथस? उहाँ तोर मौसी जाई रथे तो कहा, जाते सार सोहारी दे दिही, तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाऊं, जब भे दिही, वो कहा, अइसे से चढ़ाथे नहीं डफड़िया, तो तुँहर गांव इसने पीटा था। फूट जाही ओकर बबनी बाज। अतका सुंदरी सो निशान हे गा, त निशान ह जिलेवा बाजा दाई हो। अतकी बड़ कन्या यहाँ पर निशान ल बांध देबे, ओ रेंगत रथे अइसे। मोला त कष्टोटी हो हे भैया के। 10 किलो के मेलथल झुलाय काला बरोबर रेंग। ओ निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटा न कोई कमी नहीं।" त ओ निशान का कहाथे? कोन, कोन के खाबो कहाथे? तान तान के मारथे नहीं निसनिया। अतका सुंदरी सो टिमटिमी गा। हाँ, दमऊ अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। टोपी लगही, चश्मा पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान बांधे, कतका बड़ अतकी बड़। ओ कहात रथे कइसे? लुरु बुटु, लुरु बुटु। ओ शुरू करत हे दमऊ वाला। अउ एक ठन अउ कथे कइसे? जतके बेर जी ततके बेर कहूँ झिम झाम देख के मड़वा में चघ जहूँ कही। अउ सही बात हे, सब बाजा ल एक ती में राख दे, अउ दमऊ थुनिया में टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जही कही। अतका सुंदरी से गोला ह गा, ए दे, ते गोला सियान हे, गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भैया, गड़बड़ नहीं करना हे। ते गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन कर, ये अगरबत्ती घुचा देना, ये मोर से नहीं जमे, गला म आथे। वो देवता मन सकथे ददा। कलाकार मन बर वो धुंगिया ह बेकार हे। वो एक दिन में गप गप ले गला म बइठ जाही, गड़बड़ हो। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सुंदर तेल हरदी तैयारी करे लगे। तुलसीदास महाराज बिचार, एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलरू तोर बादन कुम्हला। एक तेल चढ़ गे, एक तेल चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण, मड़वा में दुलरू तोर बादन कुम्हला। सुंदर तेल हरदी चढ़ाए लगे, माता मन अछरा दे, धरम अछरई, जियत के अछरा नहीं देवो कहिके। मान ले तुलसीदास हे, मोर थोरे बढ़ी वो दाढ़ी मेछा वाला, ये मन नेवतहार हे। अब मैं पूजा करे हंव, कोई धर्म काम होथे, पूजा होथे नहीं। गजाननं भूतगणादिसेवितं, कपित्थजम्बूफलचारुभक्षणम्, उमासुतं शोकविनाशकारकं, नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी, भानु शशि मंगलम बुधस्य, गुरु शुक्र शनि राहु केतु, सर्वे ग्रह शांतिकरा भवन्तु। 101 रुपया नवग्रह देवता में समर्पयामि। हाँ, स्थान देवता, तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। हे नी? कई झन बाम्हन देवता बर घुसिया जाथे। एला झन बलाव भइया, अब्बड़ चढ़वाथे कहि। तोर ददा के लागत हे भगवान फोकट ही। सगा आथे तेकर बर कइसे व्यवस्था करथस? खीर, पूरी, बड़ा, सोहारी, कपड़ा लत्ता, अंते तंते होगे त ओती जाथस। कई प्रकार के सगा हे, त देवता आ गे त लक्ष्मी समर्पण होही नी, लक्ष्मी प्रसन्न हो जाथे बेटा। ते भगवान के चरण कमल में अर्पण करे रे, जा तोर घर हमेशा मोर निवास रही। ये दान के महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो, चलो, जल्दी नहा खोरा, बारात जाना हे। धोती, शेरवानी, बंगाली, अइसे वाला मउर, अइसे पानी वानी पिए बर टार भी नहीं चाहिए। बड़ सुंदर हे, देख ना, देख। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मउर बांधो। आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मउर नहीं बांधे, सफारी सूट बनवा बनवा। अउ खोसरा लगा दिन अउ राखी अतकी बड़ मउर यहाँ कनपट में हाथ दे। त कइसे मउर सौंपबे? अइसे बंधाही त सौंपत बनही। झांपिया के लुगरा अउ हाथे में तेला। झांपिया के लुगरा कनपट ला, त मार खाए बर दूल्हा बनत हस सजरहा। अइसे वाला मउर बांधो, वो तो गाना बने हो। ता चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना, अब के गाना में बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा अउ मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना। हाँ, पहिली राधा अउ कृष्ण के प्रेम ला अमर करे, पहिली हीरो हीरोइन। अब के ल ते बोले सकस, न सुने सकस, तमाशा हो गे। ता भगा के ले जा उड़ा, मार लो भला। कोन ला भगाय? वो गाना बनइया ल खोजत हंव मैं। ते गाना बना दे भइया, दुनिया बिगड़ गे। एक ठन अउ चलत हे अभी ता, फूलमती तोला कइसे लागत हे? गरमात हे, कइसे लागत हे? तोला लागत हे, कइसे ओला लागत हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली पति बर, हाँ, गाना गाए ना, तब भगवान ला समर्पण रहेगा। तब तुम ही मेरे मंदिर। घर जाही गाए मा? हाँ, आहू, अब ले जाओ। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा। ये अपन अपन घर वाला बरे। हाँ, अउ जोरदार बजात हे ना, समझ जाओ, ओकर पति सन प्रेम हे, तब वो बजात हे। अउ जे नी बजात हे, समझ जाओ, खटर पटर हो का हे घर ले। अगल बगल देखो, जे नी बजे ते समझ जाओ, वो झगरा छोका हे। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा। हाँ, नी बजात हे पूछ, सही में खटर पटर हो गया। 100 सब ला ताली बजाना हे। ता कतका पति हे, अब तुमन ला आराम से राखे हे दाई ददा हो। हव, पहिली भूखमरी रहिस, लेकिन अब हे। कतका माता मन के ख्याल हे, एक पेटी लुगरा हे, तब ले ओ लुगरा ले वही चौ, उच ला पहिरबो, रामायण होत हे ते हे। कइसे? हर तिहार मा शॉपिंग, लुगरा कपड़ा, एक पेटी भरे हे, तब ले ले वही चौ। त तो गाना बने हे, मोर बर ले देते राजा लाली लुगरा, झुम झुम पैरी सोन के नथी। मोर बर ले देते। जे मन ले हे, ते मन बने बजात हे, नी ले हे ते। कहीं कुछु तेल बजाबो हे, हे नी? ईमानदारी से भाई, अभी कोकरो बर कमी नहीं, भगवान सब बर दया करे। सब हाथ ला टांगो, अउ जे नी बजही ना, त घर में जाके दू चार दिन तो कही तोर बर नी ले हंव, बेइज्जती करत हस मोर कही। ता मोर बर ले देते राजा लाली लुगरा, झुम झुम पैरी सोन के नथनी। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, झुम झुम पैरी सोन के नथनी। बड़ा कंजूस हस मोर मयारू, बड़ा कंजूस हस मोर मयारू, का कामे बुता बर बिहाए हा। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, झुम झुम पैरी सोन के नथनी। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, झुम झुम पैरी सोन के नथनी। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, झुम झुम पैरी सोन के नथनी। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, झुम झुम पैरी सोन के नथनी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। सुंदर तुलसीदास महाराज के बराती पहुंचे लग गे, गरीब ब्राह्मण के शादी।